जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए सीताराम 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 कहिए जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए सीताराम सीताराम कहिए जाहि विधि राखे मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में जब मुख से भगवान के नाम निकले लगे आ हाथ से कुछ दान उपदान होके लगे तब समझ गिरो अकेले नहीं थे विधि का विधान जान विधि का विधान जान हानि लाभ सही है विधि का विधान जान हानि लाभ सही है आज रोजगार में घाटा भइल बा तो बिहान फायदो होई यह विधि के विधान हो आज दुख में बानी तो बिहान सुख में जाए यह नियम लेकिन देखी ना हमने के हिंदू समाज में एगो कितना खराब नियम चलल बा खराब नियम केहू से पूछम न कि अरविंद बाबू ई घर के कर हो ये मेरा है अच्छा राउर हो हां जी और दुगो स्कॉर्पियो बोलेरो वो भी मेरा है राउरे हो हां जी और दुगो अपाची मोटरसाइकिल अरे वो हमारा है राउरे होवे हां जी और दुगो लइका अरे वो लड़का हमारे हवस है अच्छा राउरे हो बस हां देखनी रो दुआरी पर एगो नहीं होते वो लइका तो पोलियो मरला रहलक हो हां हां बैठा रहलक हो अरे वो भगवान के सब करता है देखिए है नीमन गाड़ी घोड़ा बंगला बा तो नापन हो नीमन लइका बा दुगो तो नापन हो आ एगो बाउर होगो तो भगवान दल बड़े भगवान के करतूत हो ना जब नीमन राउर हो तो बाउरो राउर हो हां जी आ जब नीमन राउर ना हो हां तो बाउरो राउर ऐसे कहे बका आ हम तो कहले कि दुनिया में हमारा और कुछ होइले ना जौन बतौन भगवान के हां जी हमारा और कुछ रही तो संगे ना जाई हां जी जाइत कि ना हां हमारा और कुछ ना हो ना ए दुनिया में जौन बतौन भगवान के हाय हाय विधि का विधान जान विधि का विधान जान हानि लाभ सही जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए अच्छा मैं कितना लोग जरा हनुमान चालीसा याद बा तनी हाथ उठाई केकरा हनुमान चालीसा याद बतन हाथ उठा हनुमान चालीसा केहू के याद नहीं के केहू के याद नहीं के देखी सोचे वाला बात बा मुस्लिम कल्चर में चल जाई हां तो 5 साल के लड़का के कलमा याद बा हां लेकिन हिंदू कल्चर में देखी ना है हां शरीर बुढ़ा गई लेकिन आज तो हनुमान चालीसा याद नहीं है हाय हाय गायत्री मंत्र याद नहीं है ना ना धिकार बा हिंदू भइला पर हे हिंदू में जब जन्म लेला बानी हां जी तो और कुछ ना तो कम से कम हनुमान चालीसा याद रखे राखी एबार हमनी अपना अपना लड़का के हां इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखावत तनी हां इंग्लिश में इंग्लिश मीडियम सिखावत तनी हां लेकिन केहू अपना लड़का के रामायण पढ़े के नहीं के सिखावो ना ना लेकिन ना रामायण पढ़े के सिखाए हां तो रामायण से सीख मिलेला कि एगो भाई के प्रति भाई के व्यवहार केगो रहे के चाहिए हां एगो पिता के प्रति बेटा के का कर्तव्य रहे के चाहिए हां जी रामायण सिखावेला हां हमनी के हिंदू समाज में अगर रामायण लेके घरे घरे पढ़े लगे हां 10 दोहा पाठ रामायण के करे हां तो हम गारंटी के साथ कहतनी कि लड़का खराब कबो ना हो ना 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 ना
मीठा मीठा ताली बजा के कहे बका हाँ। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर महावीर विक्रम बजरंगी कुमत निवार सुमति के संगी हाथ बजियो ध्वजा विराजे कांधे मूज जनेऊ साजे